अरे बाप रे बाप वही साला घास लागल बा। बाप रे बाप रे बाप एकदम हगम तो साला गांड में खूटी हल जाए जाए ले भूसा पर हक दे। बाप बाप रे बाप दिल के सुकून मिलो हगला के बाद। साला बीघा के बीघा भूसा खेत में साला सड़ गेल, ऊपर से बारिश परेशान कैले बा। एगो साला हमर छोकरा बा साला जहां तहां पबजी खेलै बा साला मार मार बहन चुरा के। अरे साला भूसा खेत में सड़ई बा, तू चाख नहीं की अब पबजी में चाख बा, अब माल लौड़ा खाई। जो जल्दी जल्दी खुद के जो खुद के जो खुद के जल्दी जो जल्दी। भैया बोल आज बुझा छो कि बिहारी उहारी न तो का। अरे होई नु रुक न। बेटवा हमर लाड़ मोहन कहले रहलक खाएला। अच्छा चला लाल मोहन करे लाल मोहन लाल मोहन हमरो साला कहले रहलक घर में कि पापा हो चूस्ता लिए चूस्ता चूस्ता भात खाए बिहारिया तो तब न चुस्ता बा। दे कोरी साले के कोनो न कोनो साले। सरवा कोनो आतो न न बा न तो काम करे चल जैती। अरे आय नु बहनचू दे तू भी लेवर वेवर ना बुझाता बुझाता फिर आज आज हमरा बाबू झाड़ फाड़ी। ओ भैया लेबर में काम करते हैं क्या? 5 बीघा ये भूसा बोना है। सॉरी भैया लेबर में काम नहीं करते क्या भैया? सॉरी सारा बा इतना हट्टा कट्टा शरीर बहाने तो लेबर वाला काम करे वाला भाई भैया। हां भैया सॉरी भैया सॉरी। कहां पे लेबर का आदमी है? चल बाप रे बाप बहन चितवा लेबर के चलते पिटाई हो गेली। बुझाते ना कि कौन मालिक बा कौन लेबर बा। सुबह से शाम हो गइला खैनी ओरी आ गइलक सार काम तो न लो का कहल जा भीख मांग लेवल जा। चुप साला एता गिर गेल बाड़ी हम। तई गाड़ी नहीं बारे में रह ये के साला तो शौक से न कर ले साला शौक से। गाड़ी बावा दिन भर बैठ के। ओ भैया हां एक बात पूछी। पूछ रहा साला मारवा नानू ना ना बोल बाऊ। 5 बीघा के भूसा बढ़ो देबो। अरे बाप रे अरे बबुआ बबुआ भूसा कहां बा? खेत में बा तो चलो ढो दी। चलो चलो। हेलो, अरे अभी तक मेरा काम नहीं हुआ भाई। बाबू जॉन सा गइल हम जाता नहीं कोचिंग करे। ठीक बा जा बाबू। अच्छा तोहनिया सब बाड़ा देखो उहे भूसा बाटे। ओ ओए तो कोई लेटिंग करेगा सर भाई। तार लेटिंग कराई था। अरे कौन मारे रे? अरे धर धर अरे धर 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 अरे धर साला कौन मारे? का करबो लइकवा तो हगिए देल काट के फेंक दियो ठीक बा। आज जल्दी से जा आ तोने से भूसा ढोला आ जितना जल्दी आबो उतना जल्दी अपने के पैसा मिल जाई। तो जादे में पड़ी पैसा। अरे जो ना साला पहले ढो ना तो ले ले जो ना चलो साले के तो मिलिए गेल काम। आज हमर बेटवा के चूस्ता होबे करी तो हमरो तो लाल मोहन के व्यवस्था होइए कर। ये साला तो लाल मोहन कइला। लाल मोहन लाल लाल मोहन ठीक भैया ठीक लाल। धर